देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव रत्न करतीस गौरा तीस गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे दरिक मुख शोभतो भरा रुंदुनाच्या पुढे चरणीला गडा जय देव जय श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती जय देव पीतांबर परवर वंदना स्वर संड वक्र कुंड की नैना दासा माता वर्ता विसना संकष्टी पावावे निर्माणी रक्षा सुरवर वंदना जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मध्ये मान कामना पूर्ती जय देव शरण डोळ्यानं पाहिलं बदलुज तमेव माता पिता तमेव बंधु सकाळ तमेव विद्या तमेव सर्व मनस्ते काळे मनाच्या मनसेवा पूजा करावा परमेश्वरा करो ज्ञान सकल परज्ञ नारायणामि समर्पयाम अष्टम केष्टम नाम नारायणम कृष्ण दामोदरम वासुदेवम श्रीधरम माधरम गोपिका वल्लरम जानकी नायकम रामचंद्रम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे